तुम माने मोहरी आज्ञा पालन करिब नचेत तुमर मंडी गंडी अलगा मोहरी आज्ञा उठबले उठब बसबले बसब रे सहचरी सुंदरी आसिलु आज तू मोर हाथ टाकू मालिश करिबु यस माय गॉड आई लव यू थैंक यू यस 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 सुंदरी ठीक अच्छी रे मोटी तू कौन खाऊचु रे बड़ घमेला परा होइचु आज तू मोहर एई अंटाटा मालिश करिबु ओह माय गॉड यस थैंक यू आई लव यू नो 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 ठीक अच्छी एले तुम माने काहे की नीरव रही जाइछ काहे की नीरव रहिछ महाराज आसिला वाली काहे की नमस्कार करो नहीं नाटा देखा आम समस्ते अच्छु तुम आखिरी गर्व अहंकार पटी पड़ जाइए आम समस्त तुम चिन्ह पारन समस्त कर्णाटक राज्य राजावासी आ मुझे स्वयं तो निजे सब आनी भल से देख प्रिया तू बेड़ी लाचुची नाना नहीं बोलू नाना नहीं बोलू नाना कहबी हां तो आंटी जी भी तुमको मारी देबी जानछ तमे सिखै दिबा से कु कर्म कांड जगो मो भाई आज ए दुनिया रे नांती ये मां तुनी गला मोकने कोई करी मो भाई ला मृत्यु मरण हो जाईची खाली चिंता करनी तम पाई बे स्वर्ग ऊपर टिकट काटी के रखाईची ये मां टिकट काटी जे मोर लागी हां की कटबार धन भाग्य आप तुम्हार टिकट रखी चंती भाग्य हां को भाग्य ओसे बड़ी देखो ना तू के मो के हां मते भालो बाबा के देख मो हेची ए कर्नाटक राज्यर राजकुमारी भाग्यश्री ए कर्नाटक भाग्य कार भाग्य तार भाग्य न तार भाग्य ना तार भाग्य ना ये तो मोर भाग्य हेची भाग्यश्री भाग्यश्री हां अरे भाग्यश्री कौन आला ए दुनिया रे के नहीं तू और मुफिरी सादरे हां तारे तो मु तते आज जमर भी छाड़बिनी ए कर्नाटक महाराजा महामंत्री साला मंत्री केने गला रे मंत्री सेई राजा मुकुट मते सीधा सीधा दे दे सेटा होची मो बापार ए राजा मुकुट मरो ए दुनिया तो बापा मां नहीं तो बापा को परा मु छंची देची तू मारी छु हां तो भाई की मु छंची देची मो भाई को भी तू मारी छु हां हां एथर मु तते देखो छि भाई एत को आसिलु ए देख एथर मो भाई आ मु तते जमर भी छाड़बुनी ए तो भाई राजा मुकुट मते दे दे अरे साला महामंत्री साला कौन जाय छिलबे ए लाज नहीं तो के ए मो भाई को हाथ लगानी मो तो हाथ भांगी देबी तो भाई आउ तो पता नहीं मो बाबा भी एठी अछंती ताकू मु पर छेंची देची बाबा देखिबू हां मो निज दरबार ताकू सर्गपुर डाकुची बाबा एठी को आसो
এইটা তো বাবা হ্যাঁ এ সারা ভিখারি কো বাবা কହୁଛୁ তোতে লাজ নেই এ সারা সদা সর্বদা আছে বড় সিংহ দ্বারে ভিক্ষ দিও মা ভিক্ষ দিও মা ভিক্ষ দিও মা ভিক্ষ মাগুছি এ সারা ମୋ ବାବାକୁ ହାତ ଲାଗୁଛି ମୁଁ ତ ହାତ ଭାଙ୍ଗିଦେବି ଫୁଲ ଭିକାରୀ କାରି ପାଇଁ ହେଉଛି ମୁଁ ଭିକାରୀ ତୋରି ପାଇଁ ହୋଇଯାଇଛି ତୁ ମୋତେ ଛଳନା କରି ମୋ ଠାରୁ ମୋ ରାଜ ମୁକୁଟ ହରଣ କରି ନେଇଯାଇଛୁ ଆରେ ମା ଭାଗ୍ୟଶ୍ରୀ ବାବା ସେ ମୋ ସହିତ ଛଳନା କରି ମୋ ରାଜ ମୁକୁଟ ନେଇଯାଇଛି ତା ଗର୍ବ ଅହଙ୍କାର ବଢି ଯାଇଛି ରେ ମା ତା ଗର୍ବ ଅହଙ୍କାରକୁ ଚୁରମାର କରିଦିଅ ଠିକ ଅଛି ବାପା ତାକୁ ଏ ସେ ଚୁରମାର ରାଜା ମୁକୁଟ ସିଧା ସିଧା ମତେ ଦେଇଦେ না দেবি নেই ଦେବୁନି ହଁ ଭାଇ ଚାଦର মাই এ মাই এ মা ছাড়ি দিও মা ছাড়ি দিও মা মাগো କେମିତି ଲାଗିଲା আমাকে ছাড়ি দিও মা আমাকে ছাড়ি দিও মা আমাকে ছাড়ি দিও মা আমাকে ছাড়ি দিও মা মা ଉଠ ଚାଲୁ କଣ ହେଲା ଏମିତି କଣ ପାଇଁ ହଉଛି କଣ ହେଲା ତୋର ଏ ଅପା ତାକୁ କଣ ହେଇଗଲା ଭାଇ ଇଏ ଆମଠୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଏମିତି ଆକ୍ଟିଂ କରୁଛି ହଁ ଅପା ଏ ଏମିତି ଏକ୍ଟିଂ କରୁଛି କଣ ହେଇଛି ତୋର? କଥା ଦେଇଦେବା କଣ ଭାଇ ତାର କଣ ହେଇଗଲା ଭାଇ ୟାକୁ ଆଉ ଟିକେ ଦେଇଦେବା ସେ ସିଧା ହେଇଯିବ ଚାଲ। ए माँ भाग्य ए माँ कैसी ए मामा मर गई बाबा मर गई ସୁରେନ୍ଦ୍ର मैं तो बस काम करती बाबा भाग्यश्री କଣ ହେଲା କେମିତି ଲାଗିଲା ଭଲ ଲାଗିଲା ନା मोर तो कपड़ा के जरा ना चिरी ଯାହା କରୁଛି ये ଭଲ। माँ मैं काम कर दी बाबा କାମ କରିବୁ ସବୁ କାମ କରିପାରିବୁ ତ हाँ सब काम कर भी ହଁ ରାଜକୁମାର बाहर काम कर भी भीतर काम भी कर देवी माँ ତତେ ସବୁ କାମ କରିବାକୁ ପଡିବ हाँ हाँ ତାହେଲେ ଯାଇ ତତେ ଛାଡ଼ିଦେବୁ ନହେଲେ ଛାଡ଼ିବୁନି ଏମିତି ବାବା ରାଜକୁମାର ଫୁଲ ନନା କହୁଛନ୍ତି ଘର ଦ୍ୱାର ସବୁ କାମ କରିବି ହେଲେ ବାବା ରାଜବାଟର ଯେତିକି ଚାକର ବାକର ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କ ଛୁଟି କରିଦିଅ ସେ ଜଣେ ଦେଖିବା କେମିତି ସମ୍ଭାଳିବ ଏତେ କାମକୁ ଠିକ ତମେ ଠିକ କହିଲ ରାଜକୁମାର ହଁ ବାବା ସେ ପାପୀକୁ ତାକୁ ସେମିତି ଦଣ୍ଡ ଦିଆଯାଉ ହଁ ବାବା ଫୁଲ ନନା ରାଜବାଟର ସବୁ କାମ ସମ୍ଭାଳିବ ତ ई गोटे किंची रे वर्षा करी चिरी କଣ କହୁଛ ठाके जो मैं मारी चिली गा ଶୁଣ ଶୁଣ ଦେଶିଆ ଭାଷା ମତେ ଜମାରୁ ବୁଝି ହୁଏନି तमे के बोलछे बापा ମୁଁ ପୁରା ରାଜାଙ୍କର ଜ୍ୱାଇଁ ମତେ ଭଲ ଭାବେ ଚିହ୍ନି ଥାଅ ମୋର ଗୋଟି ଗୋଟି କଥା ସବୁ କଥା ମାନିବ ବୁଝିଲ ए बेटा ई पोहिसलियाटा इसलिए बेटा ଫୁଲ ନନା ଏଇ ନିଅ କିଛି ପାଠ ବସ୍ତ୍ର ଅଛି ଏ ପାଠ ବସ୍ତ୍ର ଗୁଡାକ ଭଲ ଭାବେ ଧୋଇ ଦେଇ ଶୁଖେଇ ଦବ ए मां मोर पिंगलाटा तो 9 दिन ओकाल उछे नहीं पारबा की तमुटे काची पासे मुई नहीं पार मां କଣ ଗଲେ ତମେ କରିବନି ଆଉ କିଏ କରିବ ତାହେଲେ ତୁ ଯଦି କାମ କରିବୁନି ତାହେଲେ ତୁ ମରିବା ପାଇଁ ସଜ ହୋଇଯା କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ବୁଝିଲ ई बेटा हिसलिया पोई पोर लगी ना बेटा କଣ କହୁଛ क्या नहीं माता कर बरजय बोलछे ହଁ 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 ଠିକ କହୁଛ ସଫା କର ମୁଁ ବସିଛି ଏଠି ଏଟା ବାବାଙ୍କର ପାଟ ଧୋତିଟା କଚାଡ଼ି କଚାଡ଼ି ଖାଇଯିବୁ ନା କଣ
আরে এ গোসিয়া মোর গোসিয়া ছিল রে মোর দুঃখ চিনিতে অনামা ফুলানো না ফুলানো না এ ফুলো নেই কান্দ বলতো না গোসিয়া এ ফুলো নেই কান্না বলতো না হাতি ফুলানো না କଣ ହେଲା ଆମେ କାନ୍ଦମୁ ବିଛନାଇ କାନ୍ଦିବ ଯେ ଘରରେ କେତେ କାମ ପଡିଛି ଆଉ ତମକୁ ଏଠି କାନ୍ଦିବ ଧରିଛି ନାଇଁ ଏ ମାସେ କାମ করবি ତ ଏ ଅଇଁଠା ବାସନ ଗୁଡାକ କିଏ ମାଜିବ ଏଇ ନିଅ ଏଟା ସବୁ ମାଜି ଦିଅ ଇ ମନେ ନେଲା କବାର ମନେ ମନେ କରୁଛୁ ଜି କଣ କହୁଛ ଜମାରୁ ମୁଁ ବୁଝିପାରୁନି ଏଇଠି ଯାହା କହିବ ଓଡିଆରେ କହିବ ମାଜିଦି ଭଲ ଏଇଟା ଏଇଟା କଣ କର ଦିଅ ଥିଲା ମୁଣ୍ଡରେ କୁଆଡେ କୁଆଡେ ଯାଉଛ କାମ ଅଛି ଆସ ଆସ ये झड़ा नहीं करा तो पहन देवी लेटरिन के କୁଆଡେ କୁଆଡେ ଯାଉଛ ଏଇଟା ନିଅ ରାଜପଟର ଯେତିକି କୋଠରୀ ଅଛି ସବୁ କୋଠରୀରେ ପୋଛା ଲଗେଇଦବ ये बेटा इको बेरा ही थी भाई बेटा କଣ କହୁଛ नहीं माँ तुम्हें सब कंबर का सना ହଁ ସେଇଟା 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 ପୋଛି ଦିଅ ଘର ଗୁଡାକୁ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପୋଛି ଦବ ବୁଝିଲ ପୋଛ हिसली आपको इको हिसली आटा ফুলানো না আস এইটি ରୁହ এইটা নিଅ ଗାଈ ଶାଳରୁ ଗାଈ ଗୋବର ଘୋଡ଼ା ଶାଳରୁ ଘୋଡ଼ା ଗୋବର ଆଉ ହାତୀ ଶାଳରୁ ହାତୀ ଗୋବର ସବୁ ଲିପା ପୋଛା କରିକି ପୋଛିକି ରାଖି ये माँ गोबर साल तार बुआ साल हो जाली तार माटा हो जाली चारटा हो जाली ना ये किन मेरा साल गोरु गोबर साल में हो जाबी ଆଉ କିଏ ସଫା କରିବ देखो तो मोर ना फूलो फूल पूरा झकास करते मोर गोसिया तो आंटी आंटी केंद्र केंद्र में पिंदी छे देखो छे मोर गोरे देखो छे केंद्र पिंदी छे बाजू छे देखो चोई के केंद्र में पिंदी छे जीरा दुनिया टवले हिचे मोर गोसिया केंद्र कर मग सोजे छे ଗୋସିଆ दुनिया ना सुंदरी सुंदरी टा ତମର ପୁଣି ଗୋସିଆ କୋଉଠୁ ଆସିଲା ये मोर गोसिया नहीं है ଅଛନ୍ତି ନା हां ଆମେ ଦେଖିପାରିବୁ ये मां ए बेड़ा केने को लगा धई धई बोलछे वो ତମ ଗୋସିଆଙ୍କୁ ତ ଆମକୁ ଦେଖେଇଲନି ଠିକ ଅଛି ଏ କାମଟା କରିଦିଅ अरे बेटा हिसरिया करसी रे ପୁଣି କଣ କହୁଛ
ফুলা নানা কুଆড়ে কুଆড়ে যাচ্ছ? ই মা আমি ঘরে যাবি না কেন এবার ঘর তোর নেই না কেন শুন শুন গোটিয়ে ভাল কথা কହୁছি কে কথা কইছ সকাল হেলে রাজা ঘরে বাহাঘর আমি জানিছি ভোজি খেয়ে আসি বলছেন যে শুন শুন সেইটা নুহ হ্যাঁ রাজা কଣ কইছেন জানিছ এ মা কে বলছ এই রাইজর সমস্ত রাজা ঘর বাহারে নাচিবে আও যিয়ে যদি নাচি জানি নাই আও নাচি পারিবনি সিয়ে রাজা কো 500 টঙ্কা স্বর্ণ মুদ্রা জরিমানা দেব বুঝিল ই মা মুই নাচি পারছি কে মা মুই তো সজে বুড়া বুড়িলো সজে চালি গলে হাবা ছাড়ি যাচ্ছে মোর কাই তুমি কোন নাচি জানি না নেই পারে মা নাচি জানি না হ্যাঁ। তাহলে তোমাকে তো নিহাতি 500 টঙ্কা জরিমানা দেবাকে পড়িব এ মা খাতা পয়সা পেইতিলি তোর মা হে মোর গোসিয়া পিয়া খিয়া বালা দিনি গলা না তম গোসিয়া কোন মদুয়াটা এ মা বেল বসলে পি করি ওজর সণ পর হুকার মার করি মান লাগুছি ঠিক আছে মু তোমাকে গোটে বুদ্ধি বতଉଛି বুঝিল হেডি হ্যাঁ রাজা ঘর বাজা বালে আসি গলে হ্যাঁ তবে বাজা বালাকে কই নাচিবা শিখিনিও টিকে কালি ভাল ভাবে নাচি পারিব তবে এ মা কা করছি মা নেই ছিলালে হারি আর কে ছোটটা মোর মনুষ্ঠরে মা কা করবে এ রিঙ্কু মরিয়া পদ্মন ঢোলিয়া এ সন্তোষ পেট পিটু দেখ রে বুয়া তোর পেট নি হিটু ফুলো না ফুলো না ফুলো না এ মা টিকে ভালো লাগুছে তো মোর জীবন নেই না মা কদাল পচর পড়ে যাচ্ছে মা ফুল এথর তু জানিপারিলু যে যেমিতি কর্ম করে সে সেমিতি ফল পায় এ মা ফুলো না এ খাল কিয়ে করিଥିଲା জানিছ তো তমে আউ আজি সেই খালরে তমে পড়িবাকু যাউছ বুঝিল এ মা সৎ কইসন যে খাল করছি সে কালে সেই পড়ছি বলছন এই খালটা মুই করিছিলি এই খালে রাজা হরে মুখে ঝপুছি মা ফুল যে পাঞ্চে পরমন্দ তাঙ্কু পাঞ্চন্তি গোবিন্দ এ মা এথর তু জানিপারিলু আমার বরপদরর তৃতীয় বাবা মুখে দেখি করি ই বুড়ির গোল গোলারে মা বেড়ে আরি 20 টাকা গোটে দিছন মা বসব কি করি পড়া বলছন সে বাবাকে মুখে জুয়ার মা জুয়ার করছি ভগবান আর 100 বর্ষ রাখিল মোর পুরা বুড়া টুকরি হেডি শুণ তোমাকে আম এই কর্ণাটক রাজ্যের সমস্ত
क्षमा मागिबाकू पड़िब ये माँ क्षमा मांगबी हाँ ହଁ ତୁ ଯେଉଁ କୁକର୍ମ କରିଛୁ ତାର ପାଇଁ ଏଇ କର୍ଣ୍ଣାଟକ ଗଡ଼ର ପ୍ରଜାବାସୀଙ୍କୁ ତୁ କ୍ଷମା ମାଗିବାକୁ ପଡ଼ିବ। ए कर्नाटक माँ बुआ मैंने जुआर कर कौन एटा कोन वोट मागुछ हाँ हां तुम कोन नेता आइछ केंता करबी से माँ मुंडिया मारी की क्षमा मागो अरे पोहिसिलियो कौन कहछ क्या नहीं बार बार माँ तमें भलटा बोलछे देखो मो पुणी थरे कहि दउछि तमको मो सहित जदि कथा हबो ओडिया रे कथा हबो देशीय भाषा रे नुह मु जम्मार देशीय भाषा बुझी पारे ई पो के नो जयपुरिया भाषा ने हुरले नहीं जानता ना काय बोलबी यार नहीं तक मिस्की फुलन ना तुम काई मत मजा करूछ गो तो अरे माँ ए कर्नाटक माँ बापा मने ए कर्नाटक मोर माँ तुमके नमस्कार करुचे कर्नाटक माँ बापा मन के जुआर करुचे मोर पूरा ओकरे नहीं हेबो रे माँ मने मोर पूरा जोचार नहीं हेबो मोर पूरा खल कारण नहीं हेबो ई घर कल के से घर के नहीं नेबो हेनर कल के हेने नहीं ढिलबो जदी ढिलबो बोले रे माँ मोर पूरा दण पेबो देखुछ मके किते कोने पको जंती मुई हे काम करिथिली ई खाल मुई करिथिली ई खाले मोके पाटू चन्म देखुछ मोर बरिया नहीं हेबो रे माँ मने जार गली बुआ अरे माँ प्रिया हाँ पिता तू मो पुअर जीवन बंचाई थिबारु मु तोते गोटे उपहार देबी रे माँ ठीक अच्छे मो पुओ सहित आज भली शुभ बेलारे तुम मानक बाहाघर सारी दे मोर तो वृद्ध काल आसी हेला उपस्थित संभाली पारिबिनी मो आउ ए कर्णाटक राज्य तेणु करी मो पुअर हस्तरे राज्य सिंहासन समर्पित करी मु तीर्थधाम को चली जीवी रे माँ जेमिति आपण कहिछे हाँ राजकुमार बा समय बीती चली हेले ए पर्यंत पुरोहित मानकर देखा दर्शन नहीं बाबा हाँ हाँ तुम ठीक कहल राजकुमार हेले बाबा मो मतरे ए पुरोहित कार्य यदि फुलन ना करते केमिति होता बाबा ताहेले पुरोहित कार्य से तुलाई पारिबो निश्चय बाबा मोर आत्मविश्वास अछि फुलन ना प्रति ठीक अछि राजकुमार फुलन ना राजा को आदेश हिची पुरोहित कार्य तमे संभालिबो ई माँ मैं पुरोहित काम करबी बिले तोरे माँ ए नटके तने कर दिबी जी पीला गोटे दर्जन पीला हेबा ସେଇଟା ତ ଭଲ ହବ ओए हटा भला बाज क्रिकेट टीम बनाऊ बोलछु ना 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 कहले भरा देशीय भाषा मते जमार बुझी आसे बरपदर तृतीया भाई मोर गोलगोला के देखी करी नहीं पारला ना का के कोई खुश करी आसी करी 20 टका जला धरई से बोबा के मोर कोटि कोटि नमस्कार से बोबा के भगवान सुख शांति रे रखी थऊ मोर गोलगोला के देखी नहीं पारला आरी गोटर 20 टका दिथिला ना आरी 20 टका आनी देला आनंद कर हरी बोलो ए काय हो चुरे लंबा चौड़ा स्त्री किन बाट गई देखिल बुलु थुलु फिरी तोर लाई गोटे चटनी खने रखी छे मुई ए पान खेब थुपी थुपी चा खेब कले पान खेब थुपी थुपी चा पीब कले जते सुंदरी हेले के करबु रे टेंगोरी ई काहार पिला मनर तले ओ गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु
वाक्यतं परं ब्रह्मं तस्मै श्री गुरुभ्यो नमः। ॐ कुण्डलमण्डलाकारं व्याप्तजनं चराचरं तस्मै श्री गुरुभ्यो नमः। ॐ मङ्गलमङ्गलमधुसूदनमङ्गलं गुरुनायकमङ्गलं विष्णु जतारामस्य जतारामस्य इति श्री सुरेंद्र प्रियार बागर हस्तलग्न हस्तगति ओम नमः शिवाय वासुदेवाय नमः शिवाय रविदेवाय नमः स्वाहा ओम राज्याभिषेक राज्य मुकुट धारण सुरेंद्र राज्याभिषेक इति श्री सुरेंद्र राज्याभिषेक प्रियार आनंद हरी वाला गाली नीली गिला से गाली नीली एंता पिला बोली जाने नीली एंता पिला बोली जाने नीली हंसी देले बेसी गले सिटकिटा पानी धरो तुम बागरी बालो के मनरे सिटकिटा पानी धरो